सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तो सागे नमूने जेको सके चयो वेंदो आहे न भई वॾनि जी इज़त करो, उन्हनि जी मान करो, उनजो ख्यालु करो। हाणे वॾनि जी इज़त करूं न करूं, मान उनजी वॾा असांजा अहिड़ा ॾींहं पीछे थोरे वेंदा, पोइ बि आसीम ॾेई वेंदा। अॼु ताईं के वॾे कंहिंखे पीछो आहे जहिड़ा ई ॿार हुजनि, जहिड़ो ई पिठो पवे, जहिड़ो ई तंग कनि, कंहिं अॼु ताईं वॾे कंहिंखे पीछो आहे, वरी आसीम ॾेई वेंदा। जेको असांखे चयो वेंदो आहे ॿारनि सां चङो हलो, वॾनि खे बहितर सन्मान ॾियो। मुंहिंजो पोइता मक़सदु इहो हूंदो आहे भई असां पंहिंजे ॿारनि मां एक्सपेक्टेशन्स तमामु घणी रखनि, पंहिंजे ॿारनि मां असां उमेदूं घणी रखनि। भई असांजा ॿार ॾाढा सुठा हुजनि, पढ़िया लिखिया हुजनि, मान मर्यादा वारा हुजनि, इज़त वारा हुजनि, अॻिते हली करे असांखे बि संभालनि, असांजो बि सभु कुझु संभालनि, पंहिंजो पाण खे बि संभाले करे हलनि। ॿारनि खे असां केतिरो बहितर ॾिसणु चाहींदा आहियूं, भई असांजा अॻिते सहारो बणिजनि, सभु कुझु असांजो संभालनि, उनजे करे असांजो शान हुजे। ॿारनि खां असां तमामु घणी उमेदूं रखनि, त पोइ असांखे जेको सेखारियो वेंदो आहे भई वॾनि जी इज़त करो, शान करो, मान करो। पोइ हिन करे ॿार जेको आहे 80% कापी करे इंसान गुज़ारींदो आहे। जेकॾहिं अॼु त हुन चङो हलंदव, बहितर हलंदव, उनजो ख़्यालु कंदव, उनजी मान मर्यादा रखंदव, त जेको ॿार तव्हांखे ॾिसंदो वेंदो कापी कंदो वेंदो, ऐं जेका चीज़ तव्हां चाहियो था अॻिते हली करे सॼी तव्हांखे इज़त शान मान ॿोठाए ॾींदो। तव्हां हाणे बि सुखिया रहंदव, पोइ बि सुखिया रहंदव, पंहिंजे जीवन खे बहितर कंदव।